नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ी बोली के नंबर 1 चैनल म आप जम्मो लोगन के स्वागत हे। आप मन सक्ती जिला ले समाचार सुनत हा। हमर समाचार कोन जगह ले सुनत हा, कमेंट कर जरूर बताहा। त सबले पहिली आज के प्रमुख समाचार। नाबालिग बालिका ला बिहाव के झांसा देके दैहिक शोषण करोइया आरोपी ला पकड़े म थाना नवागढ़ पुलिस ला मिलिस सफलता। जी हां, आरोपी पुरुषोत्तम सिंह, उमर 24 साल, रहुइया राजेंद्र, ग्राम उपरी खुर्दा, थाना करण पठार, जिला अनूपपुर, मध्य प्रदेश, हाल पता उरला, रायपुर ला गिरफ्तार करे म मिलिस सफलता। जिला सक्ती ब्लॉक जैदीपुर के ग्राम खजुरानी म 5 दिवसीय भव्य सतनाम मेला अउ जयंती समारोह 19 जनवरी ले 23 जनवरी तक अउ पंथी नृत्य के होही आयोजन। पंथी नृत्य अउ बैठक पंथी नृत्य के अलग-अलग इनाम तक शामिल हे। जिला के अलग-अलग थाना म जब्त मादक पदार्थ गांजा, नशीली सिरप ला प्रकाश इंडस्ट्रीज लिमिटेड चांपा के भट्ठी म जला के करिन नष्टीकरण। जिला स्तरीय ड्रग डिस्पोजल समिति जांजगीर चांपा के द्वारा जब्त शुदा मादक पदार्थ के अलग-अलग प्रकरण म गांजा, गांजा के पौधा, नशीली सिरप अउ इंजेक्शन ला विधिवत नष्ट करे गे। बहुजन समाज पार्टी के सेक्टर अध्यक्ष जीतू मनहर के सड़क हादसा 19 जनवरी 2025 दिन इतवार के अल्प आयु 42 साल के उमर म मालखोदा पिहरीद नहर पुल पास दर्दनाक घटना। जी हां, मोटरसाइकिल अउ पिकअप म जोरदार टक्कर ले सरल स्वभाव के मिलनसार सामाजिक कार्यकर्ता कुर्दा रहुइया के मौत। जिला पंचायत सदस्य श्रीमती इंदिरा राजेश लहरे प्रतिनिधि हरेठी कला म शासकीय नवीन महाविद्यालय हसौद के छात्र छात्रा के द्वारा राष्ट्रीय सेवा योजना म शामिल होइन हे, जेमा मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी के कथा के रसपान करिन हे। 36वां राष्ट्रीय सड़क सुरक्षा माह 2025 के तहत शिवरीनारायण क्षेत्र के राहौद म नुक्कड़ नाटक के माध्यम ले यातायात जन जागरूकता के आयोजन होइस। इलेक्ट्रॉनिक अउ प्रिंट मीडिया संघ नवागढ़ के होइस पुनर्गठन, अध्यक्ष बनिन हे मेलाराम कश्यप। जांजगीर चांपा जिला के नवागढ़ मुख्यालय के विश्राम गृह म इलेक्ट्रॉनिक अउ प्रिंट मीडिया संघ नवागढ़ के बैठक होइस हे संपन्न। बहुजन समाज पार्टी के जिला प्रभारी मनहरण मनहर के इस्तीफा अब वापिस हो गए हे। बहुजन समाज पार्टी म ही अब मनहरण मनहर बने रही। आप मन ल बता दी कि 1942 ले लगातार बहुजन समाज पार्टी म अपन पद के दायित्व संभालत आवत रहिस, फेर अपन इस्तीफा वापिस ले लिए हे। साय कैबिनेट के बड़का फैसला फरवरी म होही। धान के अंतर के राशि के एकमुश्त भुगतान, ए साल घलोक 3100 रुपया म खरीदे जाही किसान मन के धान। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म नवा रायपुर स्थित मंत्रालय महानदी भवन म कैबिनेट के बैठक म कई महत्वपूर्ण निर्णय लिए गए हे। दर्दनाक सड़क हादसा, तेज रफ्तार पिकअप अउ ट्रक ले टकरा जाए ले रायपुर जबलपुर नेशनल हाईवे 30 म कवर्धा के पास एक तेज रफ्तार पिकअप अउ ट्रक के बीच जोरदार टक्कर हो जाए ले हादसा। गाड़ी चलुइया मन गंभीर रूप ले घायल हो गए हे। टक्कर के बाद ले चालक केबिन म फंसे हे। एती बालको म चाकूबाजी के घटना आगू आए हे, जिहां युवक युवती के ऊपर अज्ञात हमलावर मन हमला करे गए हे। बाइक सवार दू आरोपी मोटरसाइकिल ओवरटेक करिस, फेर बहस अउ गर्लफ्रेंड के संग हाथापाई शुरू करके चाकू ले वार। घायल मन ला अस्पताल पहुंचाए बर अब 25,000 रुपया के इनाम, चालान म घलोक कमीशन। सड़क हादसा के शिकार लोगन मन के जान बचाए सेती केंद्र सरकार एक बड़का फैसला लाए हे। जिहां परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी के ऐलान करे कि सड़क हादसा म घायल लोगन मन ला अस्पताल पहुंचोइया मन ला अब 25,000 रुपया के इनाम दिए जाही। गर्भवती पत्नी के हत्या, पति ला कोर्ट ह दिस आजीवन कारावास के सजा। आरोपी ह आत्महत्या साबित करे के प्रयास करे रहिस। जिहां आरोपी पति चाकू मार के पत्नी के हत्या कर दिए रहिस, जेला आत्महत्या के स्वरूप देहे के प्रयास करे रहिस। फेर डॉक्टर मन पोस्टमार्टम के रिपोर्ट म करिन बड़का खुलासा। एती टीआई सस्पेंड, मुख्यमंत्री के सुरक्षा ड्यूटी ले गायब रहे अउ दुर्व्यवहार मामला म गिरिस गाज। जिला के डभरा थाना के टीआई ला जीएडी कॉलोनी के लोगन ले दुर्व्यवहार के मामला म एसपी ह लाइन अटैच अउ घोर अनुशासनहीनता मानत हुए टीआई ल करिस। त बने रहव हमर चैनल म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली के समाचार सुने सेती। चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार।